पूजितो यस्वेदपि सर्वविघ्नच्छिदे तस्मै गणाधिपतेर्नमः महागणपतेर्नमः प्रार्थयामि। लक्ष्मीकान्तमनन्तसद्गुणनिधिं दोषादिदूरं सदा सर्गत्तानिरोधबन्धनेति ज्ञानादिदं मुक्तिदं विश्वस्याखिलवेदवैदिकवचो ब्रह्मेश पूर्वेशुदं तं वन्दे कुमतीपकुम्भतरणं श्रीमण्डकण्ठेरमं विद्युद्धामसमप्रभां मृगवति स्कन्धस्थितां भीषणां कन्याभिः करबालखेटविलसत्तस्ताभिरासेवितां हस्ते चक्रधरालिखेटविशिकां चापं गुणं तर्जनीं बिभ्राणाम् अनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते। देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि विद्यावन्तं विशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि यशं देहि यशो देहि यशो देहि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणे नमोऽस्तुते। सत्यनेत्रे महादेवी सर्वलोकशुभङ्करे ज्योतिर्मये जगद्वन्द्ये उल्लाल्टे नमोऽस्तुते। लोकानुग्रहे त्वत्तं श्रीभवत्काय नः सान्निध्यं च तथा देवी प्रत्यहं परिवर्धया मा भूत्प्रजाविरोधोऽस्मिन् यजमानः समृद्ध्यतां सभोपालं तथा राष्ट्रं सर्वोपद्रवर्जितं क्षेमेण वृद्धिमतलां सुखमक्षय्यमष्टदां पूजां गृहाणदं मामुद्धरणमोऽस्तुते। ಈ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಧ್ಯಾನಗಮ್ಯರಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಮಹಾಕಾಳಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಾಸರಸ್ವತ್ಯಾತ್ಮಿಕವಾದಂತಹ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿಯನ್ನು ಪಂಚದೀಪ ಜ್ಯೋತಿರ್ಮಂಡಲ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಆವಾಹಿಸಿಕೊಂಡು ಮಾಡಿದಂತಹ ದುರ್ಗಾ ನಮಸ್ಕಾರ ಕಲ್ಪೋಕ್ತ ಪೂಜಾರಾಧನೆಯಿಂದಲೂ ಅದೇ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಮಾಡಿದಂತಹ ಧ್ಯಾನ ವಾಹನಾದಿ ಭಜನಾಪೂರ್ವಕ ಸ್ತೋತ್ರದಿಂದಲೂ ಸ್ವಾಮಿಯು ಸಂತುಷ್ಟಳಾಗಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಆರಾಧಿಸಲ್ಪಡತಕ್ಕಂತಹ ಉಳ್ಳಾಲ್ತಿಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಬೆಳಗಿ ನಡೆಸಿಕೊಟ್ಟಂತಹ ಯಜಮಾನವರ್ಗಕ್ಕೂ ನೋಡಿದಂತಹ ಗ್ರಾಮ ಸಮೂಹಕ್ಕೂ ಭಕ್ತಜನಕ್ಕೂ ಗ್ರಾಮಕ್ಕೋ ರಾಷ್ಟ್ರಕ್ಕೋ ಬರತಕ್ಕಂತಹ ಯಾವತ್ತೂ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕಾಧಿಭೌತಿಕ ಆದಿದೈವಿಕ ನವನವಜನದ ತಾಪತ್ರಯಗಳನ್ನೇ ಪರಿಹರಿಸಿ ಹಡಿಮಾಧ್ಯಷ್ಟೇಶ್ವರ ಸಿದ್ಧಿಯನ್ನೇ ಧನಕನಕ ಸೌಭಾಗ್ಯ ಯೋಗಗಳನ್ನೇ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಸಕಲ ಕಲ್ಯಾಣವನ್ನೇ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಬೇಕಾಗಿ ಸರ್ವರು ಮಾತೆಯ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಬೇಕು. ಸರ್ವಸ್ವರೂಪೇ ಸರ್ವೇಶೇ ಸರ್ವಶಕ್ತಿ ಸಮನ್ವಿತೆ ದೇವ್ಯಸ್ತ್ರಾಹಿನೋ ದೇವಿ ದುರ್ಗೆ ದೇವಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಿ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಮೇಶ್ವರಿ ಗೋವಿಂದಾನ್ಯ ಗೋವಿಂದ. ಯಾನಿ ಕಾನಿ ಚ ಭಾವೋಹಂ ಭಾವಧರ್ಮಾಹಂ ಭಾವಬಂಧಾತರಾಗಿಮಾನ್ವಯಾ ದೇವಾಕಾರ್ಣ್ಯಭಾವೇನ
देवतानुग्रह प्रसाद सिद्धिरतुंशाभिवृद्धिरस्तु। क्षेत्र